तब झाल बजाओ तर हम गाओ तर अरे भाई चेला का बढ़ावा करते रहे और सही गुरुजी एगो रहले गुरुजी रहले आ दू गो चेला से तिहे के मुड़ लेले पेटे पर पेटे पर बेटे पर आ ऊ दोनों चेला अस्कतिया है तना तो मत पूछी गुरुजी सुबेर के बेरे रहे आ बड़ के चेला से कहले कि ए चेला सुबेर हो गइल बा तनी उठ ना जा तुलसी जी के पत्ता ले ले आओ तनी ठाकुर जी के पूजा कर दिहल जा बड़का चेलवा के हाई लागत रहे कलश के गुरुजी ई तुलसी के पत्ता कैसन होला जी हम तो देखल ही नहीं कि छोटका जान गल के आज तब तो हमरे के कहीं है पटाके कहलो रे बड़का ते कैसन चला कि आज ले तुलसी जी के पत्ता में खो देखल कि कैसन होला केरा के पतई ओते ओते लामे लामे होला हां जो मर्दे जो अब गुरुजी जान गए कि दोनों हमरा के बुर्बक बनाओ तब बड़का के छोड़ देला छोटके के बोलले कहले के चला आओ सुनो आ तनी हमरा के देखावो चल के कि कहवा तुलसी जी के पतई केरा के पतई ओते ओते लामे लामे कान्हावा पर चढ़ गइले अब जहां जहां तुलसी जी के गछिया आवे चलवा कहे कि देखी तो गुरुजी हई नानू हई तो गुरुजी कहस कि ना ई तो बहुत छोटा छोटा पत्ता बा आ तू कहत रहला कि केरा के पतई ओते लामे लामे होला दिन भर उनका कान्ही पर चढ़ के घुमल सांझ भई हां कहले कि चला कुटिया पर चला आ जान जाए कि बादर गरजत रहे हां गुरुजी कहले कि चला तनी देखो ना बहरिया आए बरखा न खनु हो हां बड़का चलवा कहलस के गुरुजी हो बिलैया अभी घुसल हिया कुटियावा में ओ बिलैया के देहिया पर हाथवा फेरी फेरी अगर भीजल होई त जान जान की बरखा होता आ सूखल होई त जान जान की बरखा होत नहीं तनी देर बीतल त गुरुजी कहले कि अच्छा जाय दलो हां जी ए छोटका ते ही तने उठ के हो दियावा बुता दे बता दे कि तनी सूते में आराम हो जाए हां छोटका कलश टिका है गुरुजी रउआ नहारे न भइला से मतलब बा दिया बुताओ चाहे मत बुताओ काहे न खिरवा अपन अखिए मुंह दिले मुंह दिले त अन्हार हो जाई बुझाई कि दियावा बुता गइल कुछ देर औरी बीतल गुरुजी कहले कि औरी कुछ ना करबलो त तने उठ के केवड़िया बंद क दलो कुकुर सियार घुस जाई दोनों चलवा एके मुंह कहलस का है गुरुजी का गुरुजी एक फजीरे से हमने के मैं काम करतनी जा अब रउआ इतना बुढ़ा के बनी के उठ के को केवाड़ियो बंद नहीं कर सको त कबो चेलन से भेंट हो जाला गुरुजी दिक्कत हो जाला आज विज्ञान हमनी के बहुत आगे बानो आज विज्ञान के कमी नहीं है विचार करी हमारा देश के वैज्ञानिक कितना सुंदर चाचा काम कइले बा रवा सब पाकिस्तान के झंडा पर केवल चंदा के फोटो देखले हो कब ई कितना बड़हन बात बा कि जौना पाकिस्तान के झंडा पर चंदा के फोटो बा आज हमनी के वो चंदा पर हमनी के देश के झंडा बा एकरा के कम बात नहीं है माने के एकरा खातिर हमनी के देश के वैज्ञानिक लोग खातिर एगो जोरदार ताली रवा सब अपना देश खातिर बजाएंगे जो ने तना सुंदर काम कइले न त विज्ञान तो हो बरन रहे बुढ़ा भाई पुष्पक विमान रहे कितनो लोग बैठ जाओ तो एक आदमी के जगह खाली रहे ना बैठे सीट खाली रहे रहे ना विज्ञान हो रहे मुड़ी कटा गई रहे गणेश जी के हाथी के मुड़ी जोड़ाइलू लइका टुनु टुनु बोलत रहले एबरा कितनो विज्ञान आगे बा आदमी के धड़ में हाथी के मुड़ी जोड़ल जाई बोली है ना बोका के मुड़ी जोड़ाई रहे महाराज राजा दक्ष के वीरभद्र कबार दल रहले अब बोका के मुड़ी जोड़ाइलू बोकावा बोलत रहे वही बेरा के गीत तूफान काका गौल रहले कि बोकावा बोलत नहीं क्या बोलो आ केतनो देखाई हरी हरी मुहवा खोलत तीन चार ई रौरे लइका हवन तो दूसरा का लइका के है तना राम से रवा सुतल बनी रवे देही से भइल बने ब्यास के आगो ही बानी आ ओहू में रौरा हाथे ध के सुतल बनी ओकरा के हटा दिया ना तो बैठ जाई रवा ए मर्दे हाथ ना गर्मी में जाड़ लागत सुमिरन गाओ तनी जा कहीं ना कहीं बैठ जाई अभियो से बैठ जाई या तक चैली धइले बनी जान तनी आगे बैठल बनी तनी मनगर बैठे अभी गौनई शुरुआत होती है हां जी और रउआ जांच के सुतल बनी तो गौनई जाता है लगी गलती ना माने ये ब्यास भक्ति रस में रहे
तो बिंजू वाला के धर्म बनता कि वो भक्ति धुन बजाओ अभी ना कि हम गाय के गणेश बाबा आई ना लाज के बचाई ना जी अब बिंजू मास्टर बजावल चालू कर दे क्या हो कि काहे खातिर भूखल बनी बुध राजा जी हमारा चुलिया से चुअता है दूध राजा कृपया चाय बनाए तो मन मिजाज होने जाए लगी एगो माला हम अमित बाबा के पहनाई और उमा शंकर भैया के दुना दिन तनी चली आई सब गीत संगीत विजय भैया ना सादर स्वागत अभिनंदन करो अरे बहुत देर दिन से गोल चलाइले लो भाई एनु प्रेम बहमनी रंग बहादुर सिंह जी देखिए अल्लाहदार दो चार पांच गो मंच पर रहले तो अच्छा लागेला गलती ना नु हां जी लोग कहता कि नौका हो पुरानका हो बाकी ये बलिकार नौका पुरानका कुछ नहीं है ना जी आज वो खाना हमन के खाता नहीं जा पहले हूं खात रहनी है जा सूरज भगवान पहले हूं पूर्वे उगत रहले आज वो उगत रहे न हां जी अंतर इतने हो गइल बा जैसे मौसम के कोनो ठीक नहीं है कि कौन मौसम कब आ जाए हां जी अन्ना तो ये घड़ी कुंवार दुर्पूजा लगे वाला बनू हां जी हमन के फूल उल तुरे जाए जाए नवरात्र में तो शीत लहरी घड़ी शीत गिरी साइकिल से जाए जाए फूल तुरे खातिर नवरात्र जकरा घरे होला तुरे उरे जाला हां जी जन्नी बाबा गलती कहता नहीं शीत पड़त रहे बाकी भर देख लिए गर्मी एकदम चरम सीमा पर बा है तो 3 हाली उल्टी कर देले है गाड़िए में का कहल जा हां जी बहुत पुराने गो बिरहा के गीत मन पर बिया शौकत जी कोनो मेहरारू है अपन नैहर गइल बा अच्छा का कहत बा नैहर गइल बा मेहरारू है नैहर गइल बा वाह रे वाह वाह रे भी रिया आई अपना सखी से अपना सास ससुर ननद देवर के शिकायत करत बा कैसे कैसे करत बा हो दिखाओ तो बाबू घरे के गार्जियन बुझाते नहीं यस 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 देखी बेंजू तार कचरा माई के पुत्र बन तार तार कचराइल है सब कर ठीक कर ले हो आदरणीय राधे श्याम सिंह जी देखिए तो अये परिवार में का दो इंजीनियर सत्येंद्र भैया लोग भरल बा धनी है माई बेटा बेटी सब है तई माई के लगल फुलवारी है हां जी देखिए तो सब कलाकार के पुरस्कार देता नहीं वाह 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 हम तो यह कहब के परिवार में अब 2-4 गो लड़का हो खस सोहर होर गावे आ जाए यही मंच पर यही मंच पे ऐसा क्या लगे काजी सादर स्वागत अभिनंदन बंदन करब जा आई है श्रद्धा हो हमन के फ्री में नहीं जाए ना जी महाराज सुबेरे हमन के गिनवा ले जा हां जी बाकी हई जन मिलता ई का हो माई के नाम पर दान होता गरीबों के चैनल बोलो देम श्रद्धा बार तो दे दी दे दी अरे जब रुकी ये जब रुकी एक एक आदमी आ जाए जब कैसे कि चैनल में रहुआ सबका फोटो आवल जरूरी बा लाइन से आवल जाओ आई सब है आई सब है आई सब वो सब इनाम दे तनी अपनो के ली सब के रहुआ सब कैसन लागत तनी आई लो पैसा वाला के अपने कबो न ले ली लो हमनिए के खाली रहुआ सब खींचत तनी आई लो पैसा वाला के ब्याज के दे देबे के बा खाली पैसा वाला नहीं ई कोन बात है ना जी इहो सब के अपन बाल बच्चा बाबा की कमा तारलो भैया हां भैया तेल लागता तोरो लोग के तेल लागता मनी केसरी कौन चैनल है कौन चैनल है कनक फिल्म आई पूरा देश विदेश सगरे रहुआ सब सुनम सब है कमा तर लो सपरे तो दे देले के बाद ना तो सपरे तो अपन लेके चल कोनो बात ना कोनो बात नहीं आवे के बाद अपन चैनल महाराज म्यूजिक वर्ल्ड वाह रे वाह भैया पुरस्कार देनी है हां जी आई श्रद्धा के एकरा के खूब छीटला के काम बा सबका खूब छीट दी सब बने बोलवा अपन अपन पुष्पा फिल्म देखी ता ई तो जानल पहचानल चैनल बा ई तो फेमस चैनल है झुकेगा नहीं पवन सिंह फिल्म आई रहेंगे चैनल तो पुष्पा चैनल तो 3-3 गो कैमरा लगायो नहीं अकेले ना हां जी और हते 8-9 गो कैमरा लगल बा और के हो खताई आई लो हमारा मालिक खड़ा बनी स्वागत हम साउंड वाला भैया के चाहत के लगल रोरो आ जाए आज महाराज रोरो निमन साउंड बोलता रोवो कुछ ले ली ले ली यह दान हो
देवा म्यूजिक देखी तो अब हो राजू भैया ये रहुआ रिक्शा वाला इंग्लिश चैनल से ऑपरेटर सब आए आई नहीं क्या बुझा लड़का बड़ा सा तो हम लोग का समूरिया न हो सका अब झाल बजा इंजीनियर रहबे करी लो भाई राजू साउंड सर्विस आपे के राजू नाम हो हां जी जाई जेवा लड़का हो कसा हां खाली साउंड बांध दे दो तीन गो ब्यास हम निकले के आ जाए हां नॉर्मल गिर जा तू ये श्रद्धा का प्रणाम करे गो भैया खातिर जोरदार ताली रे सब बजाई ई श्रद्धा का हो तन दिखाओ तो मौगी कहती है क्या कहती हो सास मार तनवा हई हर नदिया मार तनवा तनवा हई हो मारेला हमारा आगे के जमल का तनवा हई हो मारेला ए जेबे तू गोला खाली हाथ पता तो गोला चालू बाकी लई यह बर्तन हो गलती कहता नहीं कोहार भैया माटी के कहतरी बनावेला में राय भैया लोग जादू भैया लोग दही जमावेला आ ना तो लबनी बनला में ताड़िए न छुएला लबनी में दूध धो दे तो लोग जाने की ताड़ी काशी भाई लो छुआ वाला गलती ना यस यस तई लई पर कैसन रहुआ गीत गाई में रहुआ ऊपर बा यही पर तनी गणेश जी के बोला दा कैसे हाथ जोड़ी पैया परी कोरी सुमीरा नवा तारा सनवा दे दना ए तारा सनवा दे दना मैया गौरी के ललनवा तारा सनवा दे दना मैया गौरी के ललनवा तारा सनवा दे दना गुरुजी अरे कहां से आइलो रो प्रणाम गुरुदेव तो गुरुजी नहरी में के बुझाता रहे केहर से आइलो हो भाई गुरु हो सकता है कोनो जरूरी नहीं है मार्केट भर बाकी बुकवा बोला तो नहीं खे विघ्न हो रवैया हो मंगल के दाता विघ्न हो रवैया हो मंगल के दाता पिता भोला दानी हो पार्वती माता पिता भोला दानी हो पार्वती माता हालांकि भोलानाथ के पिता कहल जाला मानला पके ना तो पार्वती मैया अपने शरीर के मैल छोड़ा के आ बगा लइका अपना खातिर बनौले रहली आ गेट पे पहरा देवे खातिर उनका के लगौले रहली आ शंकर से झगड़ा भइल मुड़ी काट दे बाकी मंगल के देवता कहे हरि नाम लइया
करिले ए सुमी रनवा करिले मैया गौरी के ललनवा सुमी रनवा करिले मैया गौरी के ललनवा सुमी रनवा करिले